श्री राजश्यामल अष्टोत्तरशतनामावली। ऐं क्लीं सौः ऐं श्रीमातङ्ग्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं विजयायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं श्यामायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सचिवेश्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सुखप्रियायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं नीपप्रियायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कदम्बेश्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं मदघान्वितलोचनायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं भक्तानुरक्तायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं मन्त्रेश्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं पुष्पिण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं मन्त्रिण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं शिवायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कलावत्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं रक्तवस्त्रायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं अभिरामायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सुमध्यमायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं त्रिकोणमध्यनिलयायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं चारुचन्द्रवतंसिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं रहःपूज्यायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं रहःकेल्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं योनिरूपायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं महेश्वर्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं भगप्रियायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं भगाराध्यायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सुभगायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं भगमालिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं रतिप्रियायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं चतुर्बाहवे नमः। ऐं क्लीं सौः ऐं सुवेण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं चारुहासिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं मधुप्रियायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं श्रीजनन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं शर्वाण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं शिवात्मिकायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं राज्यलक्ष्मीप्रदायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं नित्यायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं नीपोद्याननिवासिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं वीणावत्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कम्बुकण्ठै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कामेश्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं यज्ञरूपिण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सङ्गीतरसिकायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं नादप्रियायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं नीलोत्पद्युतये नमः। ऐं क्लीं सौः ऐं मतङ्गतनयायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं लक्ष्म्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं व्यापिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सर्वरञ्जिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं दिव्यचन्दनदिग्धाङ्ग्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं यावकाद्रपदाम्बुजायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं
कस्तूरीतिलकायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सुभ्रुवे नमः। ऐं क्लीं सौः ऐं राज्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं भगवत्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सुधापानानुमोदिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं शङ्खताटङ्किन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं गुह्यायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं योषित्पुरुषमोहिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं किङ्करीभूतगीर्वाण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कालिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं अक्षररूपिण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं विद्युत्कपोलपुलकायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं मुक्तारत्नविभूषितायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सुनासिकायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं तनुमध्यमायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं श्रीविद्यायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं भुवनेश्वर्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं ऋतुस्तन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं ब्रह्मविद्यायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सुधासागरवासिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं गुह्यविद्यायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं अनवद्यायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं यन्त्रिण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं रतिलोलुपायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं त्रैलोक्यसुन्दर्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं रम्यायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं स्रग्विण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं क्षीरधारिण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं आत्मैक्यसुमुखीभूतजगदाह्लादकारिण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कल्पातीतायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कुण्डलिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कलाधरायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं मनस्विन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं अचिन्त्यानन्दविभवायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं रत्नसिंहासनेश्वर्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं पद्मासनायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कामकलायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं स्वयंभूकुसुमप्रियायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कल्याण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं नित्यपुष्टायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं शाम्भव्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं वरदायिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सर्वविद्याप्रदावाच्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं गुह्योपनिषदुत्तमायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं नृपवश्यकर्त्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं भोक्त्रै नमः। ऐं क्लीं सौः ऐं जगत्प्रत्यक्षसाक्षिण्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं ब्रह्मविष्णुविराजनन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सर्वसौभाग्यदायिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं गुह्यादिगुह्यगोप्त्रै नमः। ऐं
क्लीं सौः ऐं नित्यक्लीन्नायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं अमृतोद्भवायै नमः। ऐं क्लीं सौः ऐं कैवल्यधात्र्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं सर्वसम्पत्प्रदायिन्यै नमः। ऐं क्लीं सौः ऐं श्यामलाम्बिकायै नमः। इति श्रीराजश्यामला अष्टोत्तरशतनामावलिः।